सती ह पथरा, सुनिहा ध्यान लगा। पुराण में पंच महाकन्या म सबसे आघू जेकर नाव आथे, जेकर बिहनिया ले नाम लेहे म जीव के कल्याण होथे, वो पांच कन्या म सबले पहिली जेकर नाव हे, ओ नारी ए सती अहिल्या। कइसे ये पथरा तन के होगे, कइसे ये पूजनी जन जन के होगे, तेकर महिमा के करत हंव गुणगान। सुनिहा लगा के ध्यान, भूल चूक ला माफी देहा सियान, मैं लइका अंव अज्ञान। सती नारी के महिमा के करत हंव गोहार, प्रेम से लगावा जय जयकार, बोल दे सती अहिल्या मैया की। पति परायण पतिव्रता ये वो सती नारी अहिल्या। अहिल्या ये वो। अति रूपमती दीदी। सती ये वो। गौतम ऋषि जेकर पति। पति ये वो। पति सेवा मा सुख पावे। पावत हे वो। तप ध्यान लगावे। लगावत हे वो। ए गंगा तट मा कुटिया बना, दुनो करे प्रभु के ध्यान। ए संसार के सृष्टिकर्ता ब्रह्मा जी सती अहिल्या ला सबले अति सुंदर स्त्री के रूप म सृजन करिन हे। गौतम ऋषि के पत्नी के रूप म दिव्य सुंदर तन वाली अहिल्या बिना कुछु गरब गुमान के अपन पति के तप साधना म संग देवय भइया। कहे भी हावय, सुग्घर रांधे साग बेकार हे, अगर ओमा नून नइये, अउ सुग्घर साधे राग बेकार, अगर ओमा धुन नइये, अउ सुग्घर साजे तन बेकार हे, अगर ओमा गुन नइये। माता अहिल्या तन ले सुग्घर, मन ले सुग्घर, अउ सुग्घर कुटिया दुआरी। पति सेवा म दिन बितावय सुग्घर पतिव्रत नारी माता अहिल्या महतारी ए। ये अहिल्या के रूप ल देख इंद्रदेव के नीयत डोले। ओकर मन मा पाप समा गे, अहिल्या नजर मा झूले। छल करे बर इंद्र ह चंदा ला अपन संग मा मिलाए भाई। गौतम ऋषि के रूप ला धर के चंदा ला कुकरा बनाए भाई। आधा रात के अंबल मा दुनो ऋषि कुटिया में जावे। कुकरा बन चंदा ओतके बेरा बांग लगावे। बोली सुन के गौतम ऋषि हा ये दे गंगा नहाए ला जावे। ये दे ऋषि के जाए के बाद में इंद्र कुटिया में आवे भाई। पति सेवा करत अहिल्या बने बने सुख म दिन पहावत रहय। अहिल्या अउ गौतम ऋषि तप साधना म दिन बितावत रहय। वाह रे काल के गति, कोनो जान नइ पाइस तोर मति। आकाश मार्ग म भ्रमण करत इंद्र अहिल्या के दिव्य सुंदरता ला देख के मोहा गइस। अहिल्या ला पाए बर नियत डोला गइस। इंद्र के मन म पाप समा गइस। कइसे के उपाय म मिलही अहिल्या, तेन ल गुने लागिस। पापी इंद्र पाप करे बर सींग धुने लागिस। पाप करे बर उदिम करिस इंद्र ह, पापी के संग देहे बर संगी बनिस चंद्र ह। इंद्र ह चंद्रदेव ल कहिस, ये रूप म अहिल्या तीर जाबो तो हमर सोचे काम नइ बन पाही, तो एक काम हमला करना परही। मैं रूप बना लेथंव गौतम ऋषि के, तैं बन जा मुर्गा। कुटिया तीर पहुंच के संगी, आधा रात के बेरा म तैं कुकरूस कू कहिबे, फेर देखबे हमर सोचे काम बन जाही, अहिल्या हमला मिल जाही। अहिल्या ल पाबो तभे हमर जीव ह जुड़ाही। पापी ल पाप करे बर कुछु सरम नइ लागय भइया, अधर्मी के नियत डोलाय ल कुछु करम नइ बाँचय भइया। भइगे, पहुँच गे दुनो आधी रात के, अपन अपन रूप ल बनाइस, कुकरा बने चंद्रदेव ह समय देख के कुकरुस कू, कुकरुस कू टेर लगाइस। कुटिया भीतर सुते गौतम मन म करिस विचार, "हे राम, हे राम" कहत उठिस, लागिस होगे भिनसार। धर के कमंडल रोज जावय तइसने नहाय बर चल दिहिस। सुन्ना कुटिया ल देख गौतम ऋषि के भेष ल बनाए इंद्र ह कलेचुप मन के मनसूभा ल पूरा करे बर चारों मुड़ा झांकिस, एती ओती ताकिस अउ कुटिया म घुसर गे भइया। गौतम ऋषि जान अहिल्या करे इंद्र संग भोग रे, तन सौंपे ओला, ओह पाप म भागी बन गे रे, खा गए धोखा, ओह पाप म भागी बन गे रे, खा गए धोखा। गौतम ऋषि बने इंद्र ह कुटिया ले बाहर निकले रे, पहुंचे गौतम ऋषि पर पुरुष ल देख गुसियाए रे, कहे परिचय बता, पर पुरुष ल देख गुसियाए रे, कहे परिचय बता। ऋषि श्राप के भय के मारे थर थर कांपे इंद्र ह स्वरूपे माय, एदे क्षमा क्षमा गोहराए, धर धर आंसू बोहाए, एदे क्षमा क्षमा गोहराए, धर धर आंसू बोहाए। ओ डहर गौतम ऋषि गंगा स्नान करे बर घाट पहुंचिस भइया। गंगा देवी अचरज म पड़ गे। आधी रात के बेरा म नहाय आए हे गौतम ऋषि, एला का होगे? गंगा मैया बोलिस, "बेटा, तोर सो छल होवत हे। पीछू पांव लहुट जा, विपदा म हे अहिल्या महतारी।" गंगा मैया के पांव पर के गौतम ऋषि लहुट गिस आश्रम म। आश्रम के भीतर गौतम के भेष बनाए पाप करम करके निकलत रहय इंद्र हर। दूनों के भेंट होगे। पाछू पाछू माता अहिल्या घलो बाहिर निकल गे। अहिल्या के जिवरा धकधका गे, मन ह सकपका गे। अहिल्या के करम ह फूट गे भइया। गुस्सा म गौतम ऋषि खिसिया गे। कमंडल के जल हाथ म रख के मंत्र ल पढ़ के छिड़किस। छली कपटी बाना धरे ऋषि के भेष बनाए इंद्र अउ चंद्र अपन असली रूप म आ गे। गौतम ऋषि आंखी मूंद के देखिस सब पाप ल। गुस्सा म भर के जल छिड़क देहिस श्राप म। इंद्र थर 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 कांपे लागिस। चंद्रमा ह डर के मारे भागे लागिस। गौतम ऋषि फेंक के मृग छाला चंदा ला मारिस। चंदा अपन अंजोर चोला म जिंदगी भर के दाग ल लगा लिस भइया। इंद्र ल श्राप दिहिस, कहिस, "जा रे पापी, तोला सुने, देखे, छुए, सूंघे, स्वाद लेहे के शक्ति खतम हो जाए।" अउ अहिल्या ल बोलिस, "तैं कइसे अभागिन हस, मोर संग तप साधना करत रहे, तभो ले तोला कुछु ज्ञान नहीं होइस। अपन तन मन ल सौंपत तोला अपन पति के मान नहीं होइस। पथरा कस पड़े रहे, कहाँ गइस तोर ध्यान? जइसे पथरा बन के अपन तन ल सौंपे हस, जा, तोर जान भी ह पथरा हो जाही।" इंद्र के छल अउ कपट ला मैं हा समझ नहीं पाए हों। श्राप से होही कब उद्धार जी, तेहू तुम मोला बताए हो। त्रेता मा जब श्री राम के होही जब अवतार हो। पाँवे लागे मा भगवान के, होही तोरेच उद्धार हो। पाँवे लागे मा भगवान के, होही तोरेच उद्धार हो। पाँवे लागे मा भगवान के, होही तोरेच उद्धार हो। पति के श्राप म तड़फत पति के चरण ला पकड़ के माता अहिल्या गोहार करे लगिन अउ कहिन कि पतिदेव, ये आपके श्राप नो हे, ये आपके आज्ञा ए, ये मोला सिरोधार्य हे। मोर बर दया करके आप बताओ कि मोर उद्धार कब होही? त गौतम ऋषि कहिस, त्रेता युग म रामचंद्र जी के अवतार होही, ओकर चरण धूल के छुए म तोर उद्धार होही। तैं मोला अपन पति के रूप में पाबे अउ दुनिया तोर नाव लिही सती के रूप में। पथरा बने सती अहिल्या ला युग बीत गे भइया, अउ वो दिन आ गे। भगवान रामचंद्र जी गुरु विश्वामित्र के आज्ञा से अपन चरण छुआ के अहिल्या के उद्धार ला करिन अउ देवता मन आकाश ले फूल बरसा के जय जयकारा लगाइन अउ कहिन, "बोल सती अहिल्या की जय।" महिमा सती के बड़ भारी गा, तुम सुन लो भाई, अजी सुन लो दीदी, सती बिना जग अंधियारी। महिमा सती के बड़ भारी गा, तुम सुन लो भाई, अजी सुन लो दीदी, सती बिना जग अंधियारी, सती बिना जग अंधियारी। जय जय सती नारी, तोर महिमा भारी। जय जय सती नारी, तोर महिमा भारी। जय जय सती नारी, तोर महिमा भारी। गौरा गीत की धुन जब कभी सुनाई देती है तो मन में जगती है एक प्यास इस महान पारंपरिक गीत को और सुनने की। पारंपरिक लोकगीतों के चाहने वालों के लिए पेश है सुंदरानी वीडियो वर्ल्ड पर छत्तीसगढ़ की कोयल प्रसिद्ध रेडियो टीवी कलाकार अलका चंद्राकर की रस भरी आवाज में ऑडियो वीडियो एल्बम नाचबो गाबो सुआ गौरा गौरी। निर्माता लखी सुंदरानी, तरुण निषाद के निर्देशन में बनी पहली बार सुआ गीतों की वीडियो सीडी, साथ में टेप कैसेट भी। गड़वा बाजा के साथ जिसके पारंपरिक सुआ गीतों को अपनी मधुर आवाज की खुशबू से महकाया है छत्तीसगढ़ की प्रसिद्ध गायिका अलका चंद्राकर ने। उस लाजवाब एल्बम का नाम है नाचबो गाबो सुआ गौरा गौरी। सुंदरानी वीडियो वर्ल्ड पर नाचबो गाबो सुआ गौरा गौरी, पारंपरिक सुआ गीतों का वो मधुर संगम, जिसे देखकर सुनकर आप भी डूब जाएंगे छत्तीसगढ़ के पारंपरिक लोक संगीत की धारा में। देखिए एक ऐसा एल्बम जिसमें आपको होंगे छत्तीसगढ़ की लोक संस्कृति और परंपरा के दर्शन, प्रसिद्ध गायिका अलका चंद्राकर की मीठी आवाज का जादू। आज ही ले आइए सुंदरानी वीडियो वर्ल्ड पर नाचबो गाबो सुआ गौरा गौरी।